मौजूद आहियूं अल करीम पब्लिक स्कूल गुदर में, जिते इलाके वासियुनि यूथ जेके दोस्त आहिनि उन्हनि हिकु इलाके जे अंदरि मच कचाई जो प्रोग्राम रखियो वियो। अचो उन्हनि खां पुछो त उन्हनि जो हिन बारे में छा चवणु। इन महफ़िल मां पूरो उम्मीद आहियूं त असांजी सिंध जी सकाफ़त खे नौजवान नसल घणो उजागर कंदा, इन मां भरपूर लुत्फ़ बि वठंदा। ऐं सिंध जा उहे ॾींहं जेके ख़ुशहाली जा ॾींहं हुया उहे हाणे ॾींहं दूर परे न आहिनि जो असां वरी वापसि न वराए सघूं। नौजवान नसल खे जस हुजे। जीअं त अॼु किंजोर पिताफ़ी में जेको ही मच कचारी जो प्रोग्राम रखियो वियो आहे, इन मां असांखे मुस्तक़िल में उमेद कजे थी त जेका असांजो नौजवान तमामु सुठो सिखंदो ऐं इन मां मुस्बत असांखे नतीजा बि मिलंदा ऐं अहिड़ा प्रोग्राम जेका आहे इंशाअल्लाह कोठाया वेंदा, छो त इन 62 वारे माहौल में अहिड़नि प्रोग्रामनि जी तमामु ज़रूरत आहे। ही जेका दोस्त मच कचहरी रखी आहे ख़ासि तौर यूथ, ऐं यकीन कयो ॾाढो ख़ुशि आहियां छो त ही हिकिड़ो क़बाइली हवाले सां इलाइक़ो मशहूरु आहे। हिते क़बाइली झगड़ा थींदा हुआ, नफ़रतुनि जो माहौल हो, पर हाणे हिते इल्मी माहौल, तालीमी माहौल ऐं अमन जो माहौल पैदा करण लाइ हिकिड़ो जेको असांजो तहज़ीबी विरसो आहे मच कचहरी, उहो उनजी मुनक़िद कई वई। वॾा चवंदा त अकल किथे रहंदो आहे, त उनजो जवाबु इहो आयो त हू जेको आहे सो कचहरी में रहंदो आहे। कंहिं दौर में कचहरियूं थींदियूं ऐं मोहबतूं हूंदियूं ऐं ॾाढी ख़ुशी थी रही आहे। अॼु असांजा नौजवान, असांजा नंढड़ा वॾड़ा पका पोड़ा, ऐं अॼुकल्ह माहौल अहिड़ो थी वियो आहे, तव्हां ॾिसो था हर को पंहिंजी जाइ ते टाइम न आहे कंहिं बि इंसान खे, पर अॼु ही मोहबत जो मेड़ाको जेको आहे इहो अॼु थियो। किंजोर में जेको ही मच कचहरी जो प्रोग्राम रखियो आहे, ही प्रोग्राम हिते हिकिड़ी आगाही आहे तालीम जे हवाले सां, असांजी सकाफ़ती हिसाब सां। ऐं हीउ किंजोर उहो इलाइक़ो आहे जंहिंमें अॼु खां 10 खां 15 साल पहिरें इहे सभु शयूं मुमकिन न हुयूं। प्रोग्राम करण जो मौक़िफ़ इहो आहे त असांजे नौजवान अंदरि अमन मोहबत बर्पा थिए ऐं जेका इताद ऐं ॿधी जो हुजे। ऐं इन खां अलावा जेके असांजा वॾड़ा हिते बुज़ुर्ग हज़रात वेठा आहिनि सो उन्हनि खे ॿुधनि ऐं पंहिंजूं दिलियूं उन्हनि जेके आहिनि उन्हनि शाइरी सां, उन्हनि पंहिंजे बरकतन वारी महफ़िल सां जेके आहिनि उहे मुनावर कनि। मच कचहरी सिंधी सकाफ़त में शुमार आहे, छाकाणि त हिन में असां काफ़ी ॻाल्हियूं सिखण लाइ मिलियूं आहिनि। असां टोपी ऐं अजरक ते महदूद थी विया आहियूं, लेकिन मच कचहरी खे विसारे छॾियो आहे। अॼु जीअं असां मच कचहरी खे काफ़ी ॻाल्हियूं असांखे जेके सिखण लाइ मिलियूं सुगड़नि खां, अदीबनि खां, उहे असांखे विसारण जोगियूं न आहिनि। ॾाढी ख़ुशी थी रही आहे, ॻोठनि में अहिड़े क़िस्म जा इवेंट थी रहिया आहिनि। ऐं जस पेश कयां थो हिन प्रोग्राम जे ऑर्गेनाइज़रनि खे त किंजोर जहिड़े पसमानदा इलाइक़े में अहिड़ो प्रोग्राम कयो अथनि जंहिंमें अदीब, शाइर, सुघड़ ऐं साञावंद, सहाफ़ी तबिको सभु आयल आहिनि, जंहिंसां नौजवाननि में काफ़ी अवेयरनेस पैदा थींदी ऐं नौजवाननि खे पंहिंजी हिस्ट्री तारीख़ जी ख़बर पवंदी त असांजे वॾनि जूं रिवायतूं छा हूं, मच कचहरी जी हक़ीक़तूं बि उन्हनि ताईं मालूम थींदियूं। अहिड़ा प्रोग्राम थियणु घुरिजनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।